मस्त वीडियो बनाबो संगवारी, मजा आ जाही। का बताओ, खेत वेत में उतर के मैं वीडियो बनाहूँ। नहीं दिखत हे तो कोनो। थोड़ा सा वो आगे चल के देख लेथन। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। संगवारी हो, आप मन इंतजार करत हो कि दीदी आज ब्लॉग डाली, कल ब्लॉग डाली, तभी कुछ दिन से मैं ब्लॉग नहीं डालत रहे हूँ। लास्ट टाइम मैं शिव जी करा गे रहे हूँ वीडियो बनाए बर, मतलब साक्षात भोले बाबा करा नहीं, मतलब भोले बाबा की मूर्ति करा। आप मन सोचू, अरे बाप रे, प्राची उपाध्याय के तो अतका अच्छा किस्मत है, डायरेक्ट शिव जी करा जाके वीडियो बनाए। नहीं, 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 शिव जी तो यहाँ है, मन में बसे है, लेकिन ओकर मूर्ति के साथ में जो जाके वीडियो बनाए रहे, वो ब्लॉग लास्ट डले है। ओकर बाद काफी गैप हो गए, 4-5 दिन हो गए होही ना। हमन ज्यादा ब्लॉग नहीं बना पाथन अभी। ज्यादा ब्लॉग नहीं बना पाथन, डेली घूमथन, डेली एती ओती जाथन, लेकिन ना काम के वजह से ना ध्यान नहीं दे पाथन। लेकिन एला वापस से ध्यान देना हो संगवारी हो, आप मन ला बता देथों, आज मैं जात हूँ हरेली शूट करे बर। दे, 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 बहुत जन करत हे। हाँ, चलो, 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 गाइस, यस, यस, यस। गाड़ी ला ओती टिका। संगवारी हो, मैं मस्त से आज आप मन बर ना हरेली वाला शूट करहूँ, और आप मन मोर वीडियो ला कमेंट, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब कर लू। कि वही वाला जगह में चलो। ये अच्छा नहीं लगत क्या? जगह अच्छा है यार। ज्यादा स्टार्टिंग में ज्यादा जाए बर नहीं लगी गा, मतलब एकदम अंदर खेत में नहीं घुसे बर लगी, यही ठीक है। हाँ, कोई दिक्कत नहीं, एकदम दूरे जाना कोई जरूरी नहीं है। ते बता, तोर हिसाब से का है? वैसे नहीं कहा तो वो मेर भी बन सकत हे, वो में ले आए था ना थोड़ा। चल, एक राउंड मार लेते हैं, चल। अभी ते मन रहीच ना। हाँ, चल, जैसे जैसे आप बोलो, स्वामी। स्वामी, स्वामी अस कथे मोर स्वामी। दादा। मोर तो स्वामी है कि मुत्तु स्वामी? मुत्तु स्वामी है तू, मुत्तु स्वामी। मुत्तु स्वामी। कापत हवन हरे। संगवारी, आप मन देखत हो कि आज हमन कौन से गाड़ी में हन, काबर आज हमन हावन रिट्स में, काबर कि वो वाले कार ला हमन छोड़े हन सर्विसिंग में। सर्वसंग, सर्वसंग, क्या बात है, सर्वसंग में गए हो। सर्विसिंग में गए हैं, फालतू बात नहीं। छोटू, मैं तो अभी कुछ भी बाहर के खट्टा या खट्टा बोलता, कोई भी ऐसी एक चीज नहीं खाए, फिर मोर आवाज काबर बैठे असन करत है? रात को कौन किस भिंडी? तो इतनी सा यार। कतको कन खा। कतको कन खा, ते खात रहे समय बस तो खा थोड़ी नहीं देखते। तो महू थोड़ा सा खा ले, टेस्ट बस करे हो मैं, वैसे कोई खाए नहीं हो, है ना? कतको कन खा गा, खाए, खट्टा भिंडी बनाए रहिस हे मम्मा हा, और का बनाए रहिस हे? गोभी, नहीं, नहीं, केला आलू के सब्जी सूखा। संगवारी, अभी हमन ना पिछले 2 दिन से यहाँ हन। कहाँ जी? रायपुर में, मोर मम्मी के घर में, सुंदर नगर में। काबर कि ना मम्मी बोलत रहिस हे कि बोर लगत हे, आ जाओ ना 2-4 दिन बर रुके बर। तो 2 दिन बर आए और 2 दिन बस रुके हो, परसों और कल। और आज मोर ससुर के कॉल आ गए सुबह सुबह कि हाँ, मोला लगिस मम्मी है, तो मम्मी के नंबर से लगाया, बात करत हे। मम्मी नहीं, पापा बोल रहा हूँ, कहाथे। वैसने कहाथे, हाँ मम्मी, हेलो, कहाथे, नहीं, नहीं, पापा बोल रहा हूँ। बोले, हाँ पापा, प्रणाम। तो फिर कहाथे, अरे यार, कब आहू तुमन? एकदम सुन्ना लगथे, सुन्ना लगथे घर ह भाई, बोर लगथे, आओ तुमन, आओ तो। अच्छा नहीं लगथे, एकदम बेकार लगथे भाई, मजा नहीं आए कहाथे। बोले, हाँ पापा, आ जाते हैं, आते हैं, आ जाते हैं, ऐसे करके बोले। और फिर अब वाकई में आज हमन जानेच वाला रहेन, ऐसे नहीं, नहीं जाए वाला। आज हमन जानेच वाला रहेन। मम्मी ला मैं कल बोल भी चुके रहे हूँ कि मम्मी कल आबो हमन करके। काहे ना हमरे मन से रौनक हे घर में, है कि नहीं? हाँ। चहल पहल, मटर मस्ती, मस्ती मजाक, एती ओती, कुछ लेके जाना, खाना खिलाना पिलाना, सब चीज करत रहिथन, तो ओमन ला भी अच्छा लगत होही। और अभी निशु भी बेचारा अकेला हो गए रहिस हे 2 दिन से, और निशु ला भी कल छुट्टी देवाए रहिस हे, मत जा दुकान करके, वो काम में नहीं गई रहिस हे, वो बेचारा बोर होत रहिस, तीनों तीनों मिल के बोर होइस घर में। देखे, हमर मन से पूरा घर रौनक हे, रौनक। वाह, का बात है, ऐसे होना चाहिए। परिवार के मतलब ही यही है कि सब झन, है कि नहीं जी? परिवार। और आदमी एक बार परिवार में रह ली ना, तो ओकर बाद ना ओला अकेला रहे के मन नहीं करे। ककरो बात होय, मजा आथे फिर परिवार में रहे से। और शुरू से हम परिवार में ही रहे हैं, तो परिवार ही अच्छा लगथे। ये नहीं कि आदमी अपन फायदा बर एती ओती है। कैसे छोटे? बात तो सही है आपका। लेकिन वही है, अभी तो हमन हन वहाँ अच्छा लगथे, कल चल के हमन भी रायपुर में शिफ्ट होबो, घर बनाबो, एती रहिबो, त का करबो पता है? एकदम अकेला रहना बेकार है। ओमन ला कुछ दिन यहाँ रख, कुछ दिन फिर हमन ओती जाबो, सब झन ला बुला बुला के रुकवाना है। घर कभी खाली ही नहीं लगना चाहिए। कभी दादी आ गए, कभी मम्मी पापा मन आ गए, कभी मोर मम्मी नाना मन आ गए, ऐसे करके सब लोग बुला बुला के रखना है। नहीं तो हमन खुद बोरिया जाथन, हमन ला भी मतलब अकेला हमन नहीं रह पाबो। हमन ला भी अच्छा नहीं लगे। परिवार में रहे आदत है तो, है ना? भले तू तू मैं मैं होए तो होए भाई, वो तो हर परिवार में होथे, कोई बात नहीं है। 2 मिनट की तू तू मैं मैं ना, मैं भी वैसने हूँ और घर में सब झन वैसने हैं, येहू वैसने, मैं वैसे, सब झन वैसने हैं ना। 2 मिनट तू तू मैं मैं हो गए तो हो गए, अगर अगले तीसरा मिनट ऐसे नॉर्मल कि कुछ होए, आदमी वाला शॉक्ड हो जाए, नवा कोई इंसान है ना तो शॉक्ड हो जाए, हैं, ऐसे भी होथे का, ऐसे टाइप के। यही मेर अपन पैर हाथ धो रहे नहीं। हाँ, पानी अभी बहुत तगड़ा भरे है, है ना? हाँ। तय। हवय कि नहीं, मन देखे लगी यार। हाँ, मस्त वीडियो बनाओ संगवारी, मजा आ जाही। का बताओ, खेत वेत में उतर के मैं वीडियो बनाऊँ। नहीं दिखा तो मन तो कोनो। थोड़ा सा वो आगे चल के देख लेथन, वही ठीक है, नहीं तो वही से ज्यादा दूर नहीं रही। तो भाई जरूरी नहीं है कि हिच में तो वाला ये साल भी मिली है और आगे पीछे तो मिली। नहीं, वो जेन बाबा मन मिले रहिस, उहीच वाला देखा थोड़ा। वो तरफ वो दे है, आगू तरफ दिखाथे का? नहीं दिखाथे। ये देखो संगवारी, कितना सुंदर हमन लोकेशन में आए हन। और एती जाके भी खेत में उतर के मैं वीडियो बनाऊँ। आप मन मोर पिछले साल के वीडियो ला भी बहुत मया दुलार, सपोर्ट, प्यार सब दे रहे हो भाई, दे रहे हो भाई। इतना ज्यादा पूरा मतलब एक एक दिन रातों रात मिलियन चल दे रहिस हे मोर वीडियो। अकेला काम करत हे। और संगवारी हो, अभी आप मन ला मैं एक चीज बता देता हूँ, अभी ये वाले जो खेत वाले वीडियो जो मैं बनाने वाली हूँ, एकर वीडियो में ना बहुत झन मतलब तुच्छ मन ना ऐसे भी कमेंट करी, पिछले साल के वीडियो में भी कमेंट करी रहिस और ये साल के वीडियो में भी मोला पता है, 100% मैं श्योर हूँ कि ऐसे कमेंट आही। तोर में दम है तो खेत में काम करके दिखा ना, खाली रील बनाए से काम नहीं चले, खाली रील बना देने से ते फेमस हो जाबे, और दम है तो जाके काम कर, वैसने बेचारा किसान मन संग, ऐसे करके मोला कमेंट करने वाला। तेकर मन बर मैं बोलना चाहूँ दो शब्द कि देखो, मैं सही बताओ, भगवान के ओकर दया से मैं संपन्न परिवार में पैदा होए हूँ और हमर घर में भी खेती बाड़ी है, ऐसे नहीं कि खेती बाड़ी नहीं है। आप मन ला मैं बता देता हूँ, आप मन के जानकारी के लिए, 700 एकड़ हमर परिवार में हावय खेती बाड़ी, लेकिन हमन ओला अधिया रेखा देथन। जाए के पहिली जात रहिस हे, लेकिन अभी अब का है, एती आगे हन तो अभी जाना आना नहीं हो पाए, तो अधिया रेखा दे दे हन। बाकी हावय खेती बाड़ी, ऐसे नहीं कि नहीं है, है ना? तो आप मन ऐसे कमेंट करते हो कि नेगेटिव नेगेटिव कि जाके तोर में दम है, तो कम से कम मैं वीडियो के बहाना खेत में उतरत तो हूँ। और जो ऐसे नेगेटिव कमेंट करत हो तो घर में बैठे बैठे, जेकर खुद के कुछ अस्तित्व नहीं है, बैकग्राउंड में कुछ नहीं है, ओ मन मोला कमेंट करथे कि खेती में काम करके दिखा। तोर में दम है तो ते काम करके दिखा ना भाई। मोर में बहुत दम है, मैं वीडियो के बहाना उतरत तो हूँ और मस्त अभी वीडियो भी बनाहूँ, आप मन देखू, आनंद लूहू मोर वीडियो के। कैसे जी? चलो। जाबो? चलो। जरूरी रहिस हे ना ऐसे मुंह तोड़ जवाब देना, बहुत झन मन होशियारी मारथे, होशियार बनथे। चलो, let's go. देख सकत हो संगवारी हो आप मन। अरे बाय बाय। सही में भूल गए? तो का करे बर आए हस यार ते? वीडियो बनाए बर आए हस त। चल ना, हाथ पे कर लो। वो तो करना ही पड़ी, कोई ऑप्शन नहीं है। मैं रहितेंव तभी मैं मोर ते धनिया बो देतेस। अब चल तोला इही खेत में तोर धनिया बोहूँ मैं हा। धान वाला में धनिया बोआ जाथे का? बो दूहूँ मैं हा, सब बो दूहूँ। ये देखो मस्त एती काम करत हे दीदी भैया मन। रुक ना, मैं का पूछबे? बनाए बर का? ओमा का पूछे के बात हे? अच्छा। मोला कोई आज तक रोक सके का? का बोली बेचारी बेचारा मन अतका अच्छा गेटअप में आए हे, कर लो भाई। चल, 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 आ, चल। चल पूछन बाकी। अच्छा, एमा गेट वेट भी लगा हे यार, गजब। कहू तुमन, अभी ऊपर ले भी चलाहूँ ड्रोन, ऐसे ऊपर से दिखू तुमन। हाँ, तुमन उतर जाओ ना सब झन। पिछले साल के वीडियो भी पिछले साल के खतरनाक वायरल होए रहिस वो। फोटो भी ले लेबे, पता है? फोटो ले दूँ। भी डाल देबो। संग में फोटो भी डला जी अलग से ना का। का नाम लिखथस गो? करण पटेल। आई है रहिथव ही गाँव में। हाँ, झीठ है। हाँ। नहीं तो दिखना चाहिए ना वो। सुन ना, वो तरफ मेड़े मेड़ जा सकथो का? ठीक है, वही पार जाए लगही मोला बनाए बर। वो सब तो ठीक है, मोर साड़ी तो लंबा है का। त तो छोटे पहिन के आना रहिस ना छोटू। हाँ, लेकिन ज्यादा ही लंबा हो गया ना। थोड़ा ऊपर कर ले। संगवारी हो, मजा आने वाला है। आप मन ला वीडियो के माध्यम से देखे बर मिलही कैसे वीडियो शूट होवत हे, कितना मेहनत लगथे। देखो, मेड़े मेड़ मोला जाए लगही ऊपर अभी। सुन ना, ए तरफ आ, ए तरफ रे ना। संगवारी हो, मोर वीडियो बन के हो चुके हे। तैयार। तैयार। अब पानी देखो यार, पानी देख कितना है यहाँ, देख लबालब पानी हे गा। ऐसे का बरसात में मतलब पहले, हाँ। हाँ, सही बात है। पानी गिरथे तो लेवल डाउन होना नहीं है, मतलब गर्मी में होईच ना। बना रहे हो ना, तो मैं तालाब है ना, तालाब लेगे रहिस सब झन। हाँ, नहीं, बोतल है। एमा धोवत बनी की दीदी दे दिया। ये देख, शंकर भगवान आ गए। हाँ, एमा धो ले छोटे। हाँ, तोर तुही खड़ा हो जा। धमेला में गा, पानी भर ले धमेला में, और खड़ा हो जा, तहान धो ले। पहले फेंक ओला, हाँ। संगवारी हो, मस्त वीडियो वीडियो बन गए हमर मन के। बहुतेच गंदा हो गई है। हाँ। मजा आ गया लेकिन। हो गया का, धुल गया का? तो पानी पी लो, पी लो। पी ले, पी ले, पानी साफ है। ये तो बोर के पानी का पी सकते हैं। तो संगवारी हो, रील शूट करे के बाद में अभी हमन आए हन नारियल पानी पिए बर। और वो ओती पियत पियत पी डरिस। माय गॉड, अतका जल्दी, सच में का स्पीड। अब बहुत मोटा मलाई है एकर तो। आज के मौसम थोड़ा ठीक है, कल और परसों बहुत ज्यादा ना उमस रहिस हे, बहुत ज्यादा गर्मी उमस रहिस, धूप भी रहिस हे। और आज थोड़ा ठीक लगिस हे, मस्त हमर मन के वीडियो भी शूट हो गए। घर जाके बेचारा एडिट करही। और आज हमर मन के अपन प्रमोशन शूट है कि नहीं है, हाँ भाई देखबो अभी, ओकर बाद जाबो।